तो भैया लोग आप लोग जानते नहीं है लोग पावर स्टार पवन सिंह के उ जब सनक जालन नु तो केहू के हइये बुझेलन। भैया लोग अभी के फिलहाल में पावर स्टार पवन सिंह के एगो फिल्म आइल बाटे जौन फिल्म के नाम है हरर गंगे हरर महादेव जय श्री राम। तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए। तो भाई लोग 3 गो फिल्म नहीं के आयल मजाक कोई नहीं हो एक गो फिल्म आयल बा हरर गंगे आ सारा फिल्म के गार फाड़ के रख देले बा। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। अब बात करी खेसारी लाल यादव के पेंडिंग स्टार के तो उनकर गाना आइल बटे संघर्ष 2 यानी कि बहुत भयानको फिल्म उनको बा लेकिन देखे में उतना मजा नहीं आई जितना देखे में मजा आई पावर स्टार पवन सिंह के। अभी मजा आएगा ना। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। ये अब मालूम बा ई फिल्म तो नहीं कही आई ई फिल्म 20 अक्टूबर के रिलीज हुई आ पूरा गार फाड़ के रख दी पूरा हॉल में चली जे गदर 2 चल रहे। क्या बोला क्या बोला? साले का खोपड़ी तोड़ साले। भाई लोग तो एक और ही बात नहीं जानत लगन उ बात बतावे चाहतनी कि फिल्म के साथ साथ गाना भी आइल बा पावर स्टार पवन सिंह के जौन गाना के नाम हो झमकवला से हुई उ खाली यही ना कहलन उ स्टेजो पर चढ़ के कहलन। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप? तो भाई लोग तो जानत नहीं लगन कि पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री में इतना ना भयानक मतलब कि फिल्म या गाना लेके आवलन कि सब गोरा के माइंड में नस फाट जाला कि इतना भयानक रिलीज एक तनी में कहाँ से हो गइल। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए। अगर बात करी खेसारी लाल यादव के तो उ 10 गोरा का सपोर्ट लेके आवेलन कि हम हई कर देम हऊ कर देम हई कर देम वही से तो उ ए घड़ी हई गाना लेके आइल बरन जौन तनी के देखाओ तनी। साटा पयाइल बानी सोटब ना जारी कमर हिलाइब जबला जरी हिमर करी। हेलो हखट मीठी जवानी के चिखइबू ना बबुआ के खुश करके जाइबू ना यारे हरा में दोबारा फेरू आइबू ना। अब जितना भी पावर स्टार के फैंस हमर वीडियो देखत हुई लोग लाइक करके सब्सक्राइब करके आ कमेंट मार के पूरा फाड़ देलकन कि जे पावर स्टार के फैन हमहू हई आ तहनियो अगु लग। पावर स्टार खाली नामे से ना कामों से जानल जाला जंगे पावर स्टार पूरा फाड़ के रख देवलन खेसारी लाल खानी ना हई डिश डास उ सब कुछ ना होला नहीं। नमस्कार प्रणाम मिलते हैं अगली में तब तक जय हिंद जय भारत। लाइक सब्सक्राइब शेयर पूरा फटाफट मार लगन फैला दे लगन पूरा एरिया में ये सुनसान हो जाओ।